अस्सलाम वालेकुम सिंगे चलदे मिनवालो, उम्मीद है चताज बरो जोड़े मुंग देवत के कलाम की और मुंग सर दोना खस्ता ड्राइवर दे मतलब जमुंग बजर सर दे जमुंग रोर दे और दादा तो वे ची तासु द सुमर टीम ने तासु दा गाड़ी चलेवे यारा जमा को तकरीबन 16 साल शो हां सीधा टूरिस्ट दा कार को मका ना हां सही नदी के महुडन झील कुमराट सही बाड़गोई टॉप दिसान विली ग्रीन टॉप छोटा महुडन हां सही शवदारा तो वे लंबा को बना चीता जरा ज मिला जों ता सिंग फील लगी दो यारा मुंग बस हैरान हैरान पाते सुन दा तुमरा खुले दगा लागले कदा इंसान तुम दे कालाम का हां नमंग बस तासुरा का हिसाब ने को तासुरा मुंगरा ले ग्रीन टॉप ता हां आवस जो ना तासु आगा खबर हो गए ना कम तासु पास करे वे आ हो गए ना मुंग खुदा तासु जी तुमरा खुले ना कदा तुमरा खुले इंसान रा गले का ना हां कदी ना के सर दा देर ज्यादा लगे मुंग जी बार बार दे राशी दलता बोटम चलेगी किश्ती और शिनु बड़े बाहर अडियर मजेदार व्यू दे जा अदा खलक राजी मुंग से सेल्फी उबासी और सास महना की तास घुमा पी जने से शताविच दा घुमा का टिकटॉक कर रहा वाले दे बदल तक डियर खलक मुंग से तस्वीरान उबासलो नु दा वाले यार मतलब दिल तक जने को सर न उबासी मुंग सर उबासी दा वाले नु जने के ता रसी ना नो सारा खदे बगम खाइस रा करे हर यो बंद बंद कर सही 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 खमी नवारो डियर इंटरव्यू बस कनालो जो मुंग दे टीम छे कम दे मुंग अलग कदे इलाके करावन यु छे लार वत लगो खाएगा लार वतम खेमा او چیچر د ایکسیډنټ ونه شینو دا لار چره دا سب زو خیمه او دا د دو ذاتی خپل جیب ته او ماشالله دا وګورل دا یو شی هم برن شي راتله خو مونږ بیا هم کو د دې راوستو د دو مینا محبت ته او ان شاء الله ټولی ویډیو غانې ټولی تصویرونه په دې پیج کې اپلوډ کوي کی کو سلیم افریدی افیشل پیج کې او دا پیج در سره لایک کړي او فالو کړي او ان شاء الله اوس مونږ روان یو بل ځای نو التبم ویډیو جوړو نو تاسو به خبرې کوو ड्राइवर خدا ستړ شو دی باندې وګړ جل لګاړ نه راخی جی دا ویو ورته لګو خای کنه یار دا سټ دا ویو ورته خای جی تاسو وګورئ چې دا څنګه دی دا ور ور خدا ویو وګوره اور زبردست بار راو زما یار دا موږ بس کراوانی داس کته شي او سوري لینڈ کروزر کراوانی لینڈ کروزر او دا ډېر مامن ډېر خلګي
بينا.